राम सकल नाम ते अधिका, अउ हो नाथ अब खग गन बधिका। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो राम के अनुसरण करथे, वो आदमी अजर अमर होथे, अमृत पाथे दादा, उही अमृत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ दुनिया में अमर हो अमृत कबे, त कन्हो जगह मंथन करबे ते नी निकले हो। सच्चा अमृत उही हरे, जे मरे बर नी डर्रात हे, भगवान के अनुसरण करत हे, है नी, उही अमृत ल प्रदान हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ स्वार्थ में काम करके मैं अमर हो जांव कबे नी, त देवता अमर नी होय, ते काला अमर हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कथा प्रसंग चलत रहिसे, कौशल्या माता पूजा करे गौरी शंकर के दरबार जात, काबर उही दिन तेल चघना हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माँ के दरबार गौरी मैया के, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी के दरबार, भोलेनाथ के दरबार आराधना करे बर चले जात हे। त गा ए नाम वाले बाबा, ए नाम वाले बाबा, ए नाम वाले बाबा, ए नाम वाले बाबा। एला बने बजाओ। हमन मन कर आगन मारगन नहीं, अतकी झनन मरन चाहे बाँचन। है नी? अब तुमन ताली बजात हव, अउ जादा का करबो हमन? कइसे? वही धम धीम कथे ते मोनी सु। हव, हमरो घर हे, लइका मन बजात रथे। एक दिन किहिन चल न गा, तोर संग जाबो कथे, ले चल। अच्छा कथा बोलत रहूं, आर्गन वाला खांक खजवात रथे। ओ, बंद कर तो, ओ, सुने नहीं आ। बजाए के मन बजा, त दिन भर। अब एला चुप करना हे, एक झन एक पार बइठे रहे, नंगाड़ा संग लौटी करके। ठस, ठस। एने बंद कर दिया, मोर में नहीं जमे के। ता, ये तो उटपुटांग हे। हमर मन के रेसल वेसल वाला नहीं रहा। वो कतका जुआन का उठ जाही तेकर कोई वो सुन पाए बजही। अउ नहीं बजही जय, ये जानस नहीं कते कने शुरू होही अउ खतम होही। हमर मन के रेसल वेसल वाला नहीं रहा। हव, कते कथा बोलना हे, दे कथा, हाँ, शुरू कर। वो जे आ जाए, देखे जाए। कइसे? रेसल कर दे, के ठन लगावे ते हे। अब दिन भर बोलना हे, अभी जात गिधवा में बोलबो, गिधवा वाला मन इहाँ आहे। अब इहाँ उहाँ जाबो त उहाँ उच उच लगाबो त कोन सुनही? कइसे? कतको मिठास रहा हे, उच उच, ते रोज रसगुल्ला खाबे। चप चप करत हे, उच उच लगे थे। मानथा, ओकरे सेती मेरे रेसल वेसल नहीं रहा हे हमार। चलत हे, चलत हे। भगवान के भजन हे, जेला गाबे ते मीठा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे से वो रेसल के वो, काबर रेसल कर रहे संगीत बजे तब बजा दे देते, है नी? अब इतनी अंते तंते चलत हे, ते कते कर रहे? मुड़ी पूछी ठिकाना नहीं रहा हे हमार मन के। वो आधा बीच लगा दे, वो कापी डाल दे। कथा चलना चाहिए इससे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमार मन पुलिस ने बुता है भैया, रेसल नहीं रहा है, है नी? ओकरे सेती हमार अति अच्छा से, हाँ। वो शुरू हो गे, मतलब वो बाजही, हम नहीं बाजही सोचे रही। नहीं बाजही, जय बोल दे, खतम कर। वो सुनइया कही, "अब ठीक से आओ गाना।" नहीं बना तो सुबह नहीं, हाँ, लखन सिया रामचंद्र की जय। जय बोलबे ते पूर्ण हो गया होगा। भगवान के नाम है, कोनो गाना कम थोड़े होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, हाथ ऊपर जोरदार। तुमन जतकी ताली बजाहू, ओतकी निकलही। अब कंजूसी करबे नहीं, तब 5 बजे कथा सिरा जाय। मोला खंगाए घलो कथे, बढ़ाए घलो कथे। हाँ, उहिच कथा ते 3 दिन बोल, कबे 3 दिन बोल दूँ, अउ 2 घंटा में सिरा दे कबे नहीं, हाँ, वो सुनो सत्संग। 40 मिनट में कर दे कबे नहीं, ते 40 मिनट में सिरा दूँ। उसने कर दे का? हो जाएगा, हाँ, तो भजन बने हो ना, त निकलत रथे दाई ददा हो। मैं पहली बताया ना, श्रोता वजनदार हे, अउ श्रोता बने हे त प्रवक्ता जतका रथे ते खोलथे हो। अब ते कंजूसी करबे त हमर कंजूसी करत का हे? जइसे आरती करबो, पइसा दिही जा। जइसे मैं तो कोरोना काल में छोड़े हँव कीर्तन बोले बर। तुम कोनो मत बताओ, मैं बता दे। सरकार के नियम हे, कोनो निकलना नहीं हे, लॉकडाउन के पालन करना हे। हमर जंगल राज हे, कते हे ते विधायक आज नहीं गे हे हमर गाँव में। वो वोट भर देथा ना, वो 5 साल जाबे चिन करे। काबर अइसे वाला हे हमर गाँव। समझ जा नहीं, बोलत नहीं बने वो। अब इशारा में समझ जा। त गा, पाँच छह ठन तो हमरे गाँव निकाले गिस। है नहीं, माने वायरल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो वो विधायक बनथे ते जाय कि नहीं? है नहीं, तो कते पुलिस वाला जाही, हमर गाँव लॉकडाउन। एको गाँव चली दे तो सब झन मउहा भी नहीं जाय रहे। जंगल के सब एक ठन मउहा बगरे, गाँव में पुलिस वाला मन आय ते इहाँ जोरदार लॉकडाउन, काला लॉकडाउन नहीं तो कहाँ मउहा है नहीं। अउ छट्ठी बर आय, आए छट्ठी होय त कइसे करबो महाराज, छट्ठी कथे काम करबे, माइक मत लगा, बक्सा ल खोली भीतरा। लॉकडाउन हे त कइसे करबे, गली नइ हो सके। तेकर ले खोली भीतरा, अउ हमन हमर घर ले रोटी खा के आबो, अउ ते हमला झन छीबे, तोला हम छियन, हम कीर्तन बोलबो त सुनबो, अउ आरती होही, सोझ पाय सैनिटाइजर छीत अउ पइसा चढ़ा। है नी? अउ हम सैनिटाइजर छीतबो, धरबो, तोर काम बने, हमरो बने, खतम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लॉकडाउन में नहीं रुके, तभी काला रुकूं मैं। जइसे भगवान के, मैं पहिली बताएंव का, वो जंवारा म कोनो नइ जात रहिन कहिके। कृपा हे भगवान के भाई, हमर उसने में मरना होही तेकर, हम तो जगह जगह जात हन। अउ कोरोना के पहिली कतको कई जगह अउ कई संपर्क करत हे, जे पाते हमला छियत हे, त छिये से हम मर जाते हैं, तब ले, ठीक हे। ओकरे पर तो हमर जनम में कथा बोल नहीं कही। मैं पहिली बताएंव का, मरे बर डर रही त ये काम नहीं कर सके ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, यहू काम में नानमुन बात नहीं हे। तोला खाए मिले, झन मिले, ये अतकी अतकी खाना अउ किही किही चीज लाना। यहाँ तो अतकी अतकी खाए कुछ भाई, ये मन धमकाई। संचालक घलो बने खाइस। अब हमन ला कहा था, कइसे अतकी खाथो महाराज, हमार पीरा हमन जानबो। कइसे? हद धमका के बइठ जाबो यहाँ, अंते तंते होही त। अभी 3 घंटा बैठना हे, तमाशा हे का? है नी? हाँ, यहाँ उतरबो तब देखे थे ना जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो उठ के चल दी, हमन जा सकबो का आपका जनता छोड़ के? कहाँ जाथे महाराज कही तो हमन तो मर गए। ये बात हे भैया, त रंग रंग के खाए मिलथे, काजू, किशमिश सब, महाराज के सब नान हे, लेकिन हदरहा रहे तो बांट दे। जैसे घर के मन कथे, तोला सब मिलत होही महाराज, जगह जगह पे कइसे सुखात हस कथे, खाबे त तो, मन नंगत खाबे त सुतबे तंग लगे, तो खाबे अब चिल्लाबे मारबे। तमाशा कहाँ हूँ? इसे ये बात हे जी, तेमे साधन करबे तब ते कथा बोले सकबे दादा, है नी? हाँ, कई झन कथे 4 नंबर में गाथस गा, अउ जिहाँ जाथन तिहाँ उसने चिल्लाथस ता, हमन तो 2 दिन जाथन तहन गला भेसरा जाथे। एक दिन ते मड़वा नाच दे, बिहान दिन बर पक्का नहीं छूटे। अइसे कहा। मड़वा नाचही ते मोला सुनबे ना, हमरो गाँव शादी होता। अउ सगा हे ते मन रात के नाचही अउ बिहनिया कन पूछबे, "दे फलानी कब?" एक दिन रात जाग देबे त आवाज नहीं निकले, लेकिन कृपा हे भगवान के, हमला चलाथे भाई। अभी 20 जून तक लगातार प्रोग्राम हे अपन, कोन जन के कइसे चलही, वही जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे सेती हे नी, किली बिली, हाँ, चिल्लाना, खाना, ओकरे से अउ सुखा जात हे, अउ ढिल्ला हो जात हे। अब जब तक चले, चलही भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो भजन आगे कथा बढ़ाबो। सब ला हाथ ऊपर जोरदार ताली बजा। हाँ, मन आनंद हो जाए। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल ले। सीताराम जप ले अवधपुर के। कहू मन दादा मने मने। अमित मन भजो, हमन तो खा खा होते हैं। सब ला हाथ ऊपर करना हे, डोकरी हो डोकरा, छोकरी हो छोकरा, हे ना? सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। अउ आप आए? मोरो गिरे के बन होता यार। इसने 5500 टपकत रही, हमरो जी जुड़ात रही। हेमन लाल, हाँ, हिरवानी, जेवरतला, हाँ, रोड, एवं समस्त परिवार की ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण करे, भगवान मनोकामना पूर्ण करे। अब एक झन बाबा वो आज से, हाँ, 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे, भगवान ओकरो मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। सीताराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सियाराम बोल। राजा राम जप ले वृंदावन के मैना, सियाराम बोल। अवधपुर के सुवाना, सियाराम बोल बोल वृंदावन के मैना, राजा राम। अवधपुर के सुवाना, सियाराम बोल बोल वृंदावन के मैना, राजा राम बोल। सियाराम जप ले अवधपुर के सुवाना, सियाराम बोल। सियाराम जप ले अवधपुर के सुवाना, राजा राम बोल। वृंदावन के मैना, सियाराम बोल। वृंदावन के मैना, सियाराम बोल। सुंदर पूजा करे, शिव जी के दरबार जात हे, घंटा बजाए, शिव जी में जल अभिषेक, दूध दही बेल पान, धोवा धोवा चौर, शिव जी में आराधना करत हे, गौरी मैया पूजा करत हे। उही समय में कोन पहुंचे लगे दादा? अरे पुष्पक यान से, पुष्पक यान से रावण चला आया। रावण चला आया। कौशल्या हरण को, कौशल्या हरण को, आवन लागे रावण। आवन लागे रावण। कौशल्या हरण को, कौशल्या हरण को, आवन लागे रावण। आवन लागे रावण। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे, जिंदगी के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए। सांसों की जरूरत हो जैसे, सांसों की जरूरत हो जैसे, जिंदगी के लिए प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। प्रभु का भजन चाहिए, आत्मा के लिए। हो, बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए। बस एक भजन चाहिए, आत्मा के लिए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर कुमारी पूजा करत हे अउ रावण हा विचार करे हे, दादा, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता। ब्रह्मा ल जाके पूछे लगे, डोकरा बाबा, मोर मरना काकर हाथ में हे, तेला बता। तब ब्रह्मा बताए, दक्षिण कौशल के लड़की, उत्तर कौशल के लड़का, अउ दोनों के विवाह हो, अउ ओकर औरत से जो पुत्र पैदा होही, उही तोर मौत के कारण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रावण सोचे हे, ना रहे बांस, न बजे बांसुरी, वो छोकरी चला चोरा के ले जाऊं, अउ छोकरी चोरा के ले जाहूं, शादी नहीं होय, अउ शादी नहीं होय त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय त मरो नहीं, कहा थे दो कहा, मरना अटल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ हरण करे बर आहे, चोट्टा हा लुकाय मंदिर के पीछे, अउ जइसे पूजा करके निकलिस हे, टाप ले कौशल्या के हाथ ला पकड़ लिस गा, हे नी? 20 भुजा 10 शीश का रावण, अउ अला ला कहि घूम दिस, अउ सखी रहते मन कथे, आई, आई, अउ का हे, चोरा तो हे। टाप ले धरिस अउ पुष्पक यान में चढ़ात हे, कौशल्या कहत हे, "छोड़, छोड़।" तब कोनो चोरावे, छोड़े, छोड़, छोड़े कही वो, अउ कही कि सही फेरे करनी पड़ी। कइसे? कोनो जबरदस्ती चोरा के लेगबे त। हाँ, भाई माता मन के पहिली करे तो मुक्ता रे बस। अब इही मन सके बाबा, हमार पिराथे नहीं फूटे। छोकरा मन के दिन भर में एक घाव फूट गे तब बड़े। अब ये मन 17 घाव झगड़ा हो, 17 घाव फूट डाल। हमार गाँव का नहीं, यहाँ फोड़थे, नहीं फोड़े, हमार गाँव रट रट में से फोड़थे माता। हाँ। हरण करके लेगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सखी रावण, सखी मन रहत मन कथे आई, आई, अउ का आई, लेगा तो हे। हाँ, सखी मन दौड़े लग गे, राजा ल जाके बता दिन, "ए राजा बाबा, ए राजा बाबा," कथे, "काय रे?" अउ कौशल्या कहाँ? एक झन आइस बाबा, वो हरण करके लेग गे। कइसने रहिस कथे, आज से डारा कांदा सही मुड़ी। अउ अभी ठन हा, कोन हे, नहीं जाना, कइसे अला लला किहिस हे कि। त दुनिया में के झन अला लला वाला हे? रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही लेग गे, तब तो भानु महाराजा मुंह धर के बइठ गे, "हे भगवान, मोर बेटी के, हे नी, बरात अवइया हे, आज ये दुष्ट हरण करके लेग गे, अब कोन ल मैं हा विदा करहूं?" त मित्र ल बता देथों कहिके वो अयोध्यापुरी चले लगे। अउ रावण हरण करे बर कर डारिस, लेकिन लंका लेगे के हिम्मत नहीं ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरण करके लेगत हे, रावण सोचे लग गे, "अरे, ये रघुवंशी मन बड़ा प्रतापी।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक घाव रघु नाम के राजा बाण ल ढील दिस ते मोला साड़ी पहिरना पड़ गे। ते तो दशरथ के ओकर बाई हे, अउ दशरथ तो त्रिलोक विजेता हे। लंका चल दिही, गड़बड़ हो जाही, कइसे करंव? तब एला दूसरा जगह लुका देथों। अब अगर दशरथ लंका जाही, त खोज ले कहूं, अब नी पाही, सबूते नी पाही, थोरे झगड़ा करही, हे नी? त रावण हा, हाँ, राघव नाव के मछली पालन कर रहा हे। कहाँ? समुद्र में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नानमुन मछली नहीं हो दादा, दू फांकी बढ़ जाय समुद्र, अतका बड़ मछली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो मछली ल आवाज लगाय लग गे, कोन? रावण, हे नी? अरे राघव, अरे राघव, प्रकट हो जाना। प्रकट हो जाना। प्रकट होकर, जय हो। प्रकट होकर काम को बनाना। काम को बनाना। प्रकट होकर, प्रकट होकर काम को बनाना। काम को बनाना। ले भजन, ए मेरे मन, कर ले भजन, ये घड़ी वो घड़ी आएगी, चोला तन से निकल जाएगी, चोला तन से निकल जाएगी। चोला तन से निकल जाएगी रे, चोला तन से निकल जाएगी। पहिली मैं बांधंव गोड़ हाथ के लमइया ला, दूसरा मैं बांधंव खंभा के ओधइया ला, तीसरा मैं बांधंव आँखी के मुंदइया ला, अउ चौथा मैं बांधंव मुंह के फरइया ला। अतका कथा बीच में बात हे। हाँ, सकेल लिस हो। दंदन ले लमाथे ते मन नहीं भज। तो लइका खेलाथे, कइसे कहे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजन ल करो दाई हो, अनमोल समय हे। कइसे? एक दिन श्री राम के कथा होथे, भगवान के दया होही, अगले साल 3 दिन के होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। रावण अउ राघव नाव के मछली ला आवाहन करे लग गे। जब प्रकट होइस मछली नी, समुद्र दू फांकी में बंट गे गा। प्रणाम लंकेश कथे, रे मछली, काय महाराज, ये अमानत ला रख, अउ मैं आहूं त देबे किहिस गा, अउ मुंह फाड़ दिस ददा। कौशल्या फेंकिस उहां नहीं, त कौशल्या मछली लीलत कहिके डर में बेहोश। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये रामचरित मानस में नहीं हे, राधे श्याम रामायण में हे वर्णन हे, एमे खोजबे कते कर हे कहीं त नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लील दिस, अउ लीलिस हे त उहां महल दास दासी सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दास दासी निवास करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण चल दिस लंका, अब एती भानुमान राजा अयोध्यापुरी चले लग गे, जाके मित्र तैयारी करत, उहां मड़वा नाचत हे गा, दशरथ के बरात जाबो काली कहि, अउ नाचत रहा तब की जुआन पहुंची। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मित्र आहे कहि तब कहे लगे महाराज आज कथे, अरे आपके घर तो हमन बरात जाबो काली महाराज, आज कइसे आप आए? का बताओं महाराज, कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 तो अइसे। अउ बरात, बरात मत जाबे कि, कइसे? हे नी, वो तो चोट्टा लेग गे महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। तोर बहू ला रावण हरण करके लेग गे। अब मैं कोन ला विदा करहूं किहिस नी, तब तो एड़ी एड़ी तरवा म चघ गे गा महाराज आज। अरे, आज मोर बहू हरण करे हे, आज रावण रहा चाहे मैं रहा, अब बिना बहू मुक्ताई में वापस नहीं आंव कहिके, कमर में तलवार, तरकस में बाण धनुष धरिस, किरीट मुकुट पहिरे हे, चले लग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले जात रहा खड़ा खड़ा। हाँ, रघुवंशी मन, हाँ, रावण ल कब के सिरा देतिन गा, लेकिन ब्रह्मा ओकर मौत ल ओकर हाथ में नहीं लिखे रिहिस। हाँ, नहीं तो रघुवंशी मन अतक प्रतापी रिहिस हे, वो लंका में जाके मर्डर कर देतिन। अइसे, अइसे जी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये ढेर उमर हो गे, डोकरा ते रावण ल मार दूं कहि जात। महाराज जी, अब ओती आत रहा दशरथ, एती जाके दू झन फादर इन लॉ, ससुर नहीं गा, इन लॉ कथे, ससुर ला फादर इन लॉ। का ये इंग्लिश के नहीं, कोई दई बाप नहीं हे, बता। हाँ, जेती पाछे तेती रेंगथे तो का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? सुंदर रावण, हाँ, के हरण करे हे, तेकर बर क्रोध होके जात रहे महाराजा, दू तीन दशरथ आत हे, प्रणाम करिस, प्रणाम पिताजी ओकर ससुर ल घलो प्रणाम करिस, कइसे? कथे, ऐनी बहू हरण हो गे, अउ रावण ला मैं मारहूं अउ बहू मुक्ता कान हो जात हूं किहिस नी, तब तो अजू कुमार दशरथ कहे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। महाराज, आपके बहू हे तब आप ला अतका क्रोध हे, अब मोर तो अर्धांगिनी हे, मैं तो मुंदरी पहिरा हूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मोर पत्नी हे अउ पति ला शादी करे कोई अधिकार नहीं हे जे अपन पत्नी के रक्षा नहीं कर सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो पति का काम के जे अपन नारी के रक्षा नहीं कर सके। अब पति कोन ला कथे? काकरो बात ल पतियाय, ती ह पति आय। तुमन ल बतात हंव, उसने कहूं, अपन अपन घर में पति कोन ल कथे जानथा? अइसे काकरो बात ल पतियाय, उही ह पति आय। अउ जे काकरो बात ल पतियाय नहीं, ते का पति आय? हे नी? काकरो बात ल पतियाय, उही ह पति आय। थोड़ा समझे, काय पति पति कथे हे? समझे लाग, हे नी? जे काकरो बात ल पतियाय, उही ह पति आय। अउ जे काकरो बात ल पतियाय नहीं के, वो का पति आय? समझ आत हे? जे काकरो बात ल पतियाय, उही ह पति आय। अउ जे काकरो बात ल पतियाय नहीं, ते का पति आय? संझा संझा झन जाय कर वो। कई झन कथे, वो पति आय कि नहीं, तो वो पति थोरे आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो पति, अब कोन ला कथे? पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा। अब एकर सेवा में मर जाहूं, ते तर जाही मोर आत्मा। त देवता बरोबर हे पति, जे पत्नी के पत राख दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एकरे सेती भगवान ला जगतपति कथे का? द्रौपदी के चीर ला बचा दिस नी, त गा। किसे? हाँ, भगत मन के लाज बचा दिस हो। चाहे जो भी भाव से जाओ कर, पत ला राख देथे, तेला पति कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शादी हो के आय हस, ऊंच ला पति नहीं कहा, भगवान के नाम जगतपति। कइसे? हाँ, भगवान कन्हैया के दरबार में कई पहुंचिन, लेकिन सबके पत ला राख दिस। तब, है नी? सबरी के बेर सुदामा के दांत, रुचि मुचि भोग लगाए प्रभु। सबरी के बेर सुदामा के दांत, रुचि मुचि भोग लगाए प्रभु। सबरी के बेर सुदामा के दांत, रुचि मुचि भोग लगाए प्रभु। सबरी के बेर सुदामा के दांत, रुचि मुचि भोग लगाए प्रभु। दुर्योधन के मेवा त्यागे, दुर्योधन के मेवा त्यागे। साग विदुर घर खाए हो राम। साग विदुर घर खाए हो राम। सबरी के बेर सुदामा के दांत, रुचि मुचि भोग लगाए प्रभु। सबरी के बेर सुदामा के दांत, रुचि मुचि भोग लगाए प्रभु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबरी के बेर सुदामा के दांतू, है नी? दुर्योधन के मेवा त्यागे, है नी? मेवा त्याग दिस, जेमे प्रेम नहीं हे, तेला भगवान स्वीकार नहीं करिस। हाँ, खा ले महाराज, कहा, मैं बड़े आदमी हूँ कहे। भगवान कथे, मोर भूखे नहीं हे दुर्योधन। अब भूख लागत रहय, अब पहुंच गे विदुरानी घर का भगवान। विदुरानी नहात रहय, तेला कथे, माँ, कहीं होही ते वो, अब्बड़ भूख लागत हे। त भगवान आघू म आ जाही, त सुध बुध रही गा। अइसने कांचा कपड़ा म आ गे, काला खावा दई। अइसे कहि को तीन चार दिन के गेलगेलहा केरा परे रहय। फोकला भर रथे, तरी गेलगेला जा रथे। उला निचिस, अउ निचिस त, वो तो सरी गलगल हे, तरी डहर बोहा गे पानी बरोबर। अउ खवई त फोकला ल खाय भगवान। ओतकी जुवार विदुर आ गे, "ए पगली, फोकला ल खावत हस," कहा। अब अपन आ गे, अपन निचिस, भगवान ल देखिस तहन ओकरो सुध बुध गे। जे भगवान के दर्शन करही तेला सुध रही गा, केरा गे। सलसल ले नींद दिस, ओकरो केरा बोहा गे, अहू खवई फोकला ल। भगवान कथे, "बोहनी छ बिगड़े ते पार काट।" कथे, "एको कहीं अउ होही त नान हो," कथे, "त बिहान दिन के भाजी साग रहय ददा।" कइसे? हाँ, भाजी साग ला खातिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबसे ऊंची प्रेम सगाई, ये बात हे। तो प्रेम रथे ते भगवान स्वीकार करथे, मेरे पत राखो गिरधारी, मेरे पत राखो बनवारी। दुर्योधन, हाँ, चीर खींचत रिहिस नी, तो भगवान ओकर पत ला राख दिस, उही पति कथे, जगत पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरेच वाला ल पति नहीं कहा। अब पति कोन हे? जे नारी के रक्षा करत हे हर प्रकार से, है नी, ओला, हाँ, सुरक्षित रखे, उही पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ कहे लग गे, पिताजी, है नी, ते तो ओकर ससुर हे तब ओतका चिढ़ हे तोला, अब मैं तो मुंदरी पहिरा हंव, मोर अर्धांगिनी हे, तब मोला कतका चिढ़ होही, है नी? अउ जवान बेटा के रहत ते लड़ाई करे ल जाबे गा? दे धनुष बाण ल मोला। अब मैं जात हंव तोर पांव कसम, जब तक तोर बहू नी लानहूं, त अयोध्यापुरी वापस नी आंव किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, किरिया खा ली, मैं किरिया खात हंव कि, है नी? हाँ, ओकर माता आगे, इंदुमती दशरथ के। जाबे बेटा, तेहा कथे, हाँ, तैं एको कांवरा खा लेना। अउ काला खाहूं, किरिया खा डारे हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। किरिया खा डारे हंव, भात खाहूं किहिस। कइसे? बहू ल मुक्ताय जात हंव, भात वात नहीं खांव, किरिया खांव। चले लग गे दशरथ महाराज। त लंका जाना हे ना, अउ लंका जाना हे त कामे जाबे? उड़न पखेरू घोड़ा, जमीन में दौड़े वाला घोड़ा थोड़े जाही, वो तो समुंदर हे, सात समुंदर। त पहिली घोड़ा के पांख रहय कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूर्य देवता घोड़ा आकाश में जाथे नी, कइसे? बिहनिया एती ओती ए तहर चल दिस, त भिया भिया रेंगिस हे। वो हाँ कथे। सात ठन घोड़ा सूर्य देवता के। आकाश मार्ग में चलथे, उड़न पखेरू घोड़ा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, देवता मन के घोड़ा उड़न पखेरू घोड़ा। वो चॉकलेट ला हमन ला लालच बताए बर आए, भांची, ते चुचरबे, हमर मुंह में पानी आही। ये बड़ विचित्र खाई हे, दूसरा लालच बताए। ले वो डहर ले खा, खा, वो डहर ले जा। इधर हमर गाना कुत्ता बिगड़ जाही, गोला वाला का लाटा पर जाही, तमाशा करत हे। इधर ऐसे ऐसे करत हे, इधर छर्री दर्री होई, हमर ऊपर छींत आही। नी बने हो, बड़ विचित्र खई हो हगा। पहिली हमन उसने, पहिली बाजा रहा मोहरी वाला, हाँ, हम बड़ उज्जत रहे। लइका रहा तो वो दारी कहाँ के अमली वाला खई, कहाँ चॉकलेट माकलेट जी, अमली गिने जान, अमली लाना, अउ कुचर देना, चिचोल निकल जा। तहन भूखा चटनी पीस दे, से गोल बना, काड़ी कोचा, चुचरा तरफ दिन भर चुचर में खुशी रहा। अइसने खाई रही भाई हमार दारी। अब के चॉकलेट लेते वहाँ 50 रुपये के, एक घाव खाबे तो। अब पहिली के 1 रुपया के अमली ले से लाटा बना ले, काड़ी कोचा, दिन भर चुचरा तरफ 3 दिन में सिराय। तो तुम पानी आते चलते। इसने रहिस नहीं। तब बरात आय ना, तब दिन बनान हम। अब मोहरी वाला चले अइसे। हाँ, पहिली चलत रहा गाना, ए टूरी काली। पुराना गाना मोहरी वाला मन बजाय, अब अच्छा मोहरी वाला बजाय, तेकरे आगू जाके से चुचरो, तब वो मुंह पानी आ जाय, वो गाल पान चटक जाय, ओकर बबल बजे। वो मोहरी वाला बलाय, ए, ए बाबू, ए, काय? ए, ए, खई धरे, खई धर आई। अब धर नहीं, हमार खई। ले धर, ए दे, 8 आना धर। उधारी 4 आना, 5 पैसा, 10 पैसा, 20 पैसा, 8 आना चले, त 8 आना दे, है नी? ए दे, 4 आना बीड़ी नान दे, अउ 4 आना ते खा लेबे कर। वो 4 आना खई सिरात में नहीं चुचरो। एक दू आना गाना बजा धरो, है नी? अउ परघनी गाँव भर होय ना पहिली, इकल इकल नहीं, गाँव भर घुमाबो का। अउ नाचत रहा, फेर शुरू करे, वो खई सिराय तहन फेर निकाल दे आइटम। वो मोहरी वाला हलाकान हो जाय, मोर वाला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसने खाइए, दूसरा खाते, दूसरा के मुंह पानी आ जाय। अइसे चुचरत रही तब देखबे, गड़बड़ होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उड़न पखेरू घोड़ा, देवता मन के घोड़ा हा उड़ाय पहिली पंख लगे रहे। हाँ? एक दिन इंद्र घोड़ा आ गे आकाश मार्ग में। इंद्र घोड़ा भ्रमण करे बर आकाश मार्ग म आथे, त एक झन किसान हर रबी फसल बोए रहे। रबी फसल, समझत हो? अब थरहा डरा हे, अउ काली थरहा मारना हे, लगाना हे, हरियर खातू मारे रहे, पानी फोड़ दी, वो देख डारिस वो घोड़ा हा, हरियर ला, उहाँ देवलोक में कहाँ के रबी फसल? उतर के वहाँ चंचल ले चल दिस का, सब थरहा। ओतके जुवार किसान हे, काकर घोड़ा हे रे? मैं काली रोपा लगाहूँ कहात रहेंव, त अब्बड़ टेड़ा धर के दौड़ी गा। आप ले पूछी लो, पूछी फेंक फेंक के खात रहा। गरू गाय मन अच्छा चारा पाथे, तइसे फेंकथे, तइसने घोड़ा घलो फेंकत रहा। आप ले पूछी धरिस वो घोड़ा, अउ टेड़ा लुकाई का मारहूँ कहिके घोड़ा देख डारिस, बाबा, बजेड़ी हे। सर उड़ा गे घोड़ा, अउ उड़ाई त पूछी धर रही ते बाँची। एक हाथ में धर रहा हे, खुद तिरा गे। किसान आधा बीच चल दिस। किसान देखिस से भगवान ला छोड़हूँ ते तरी डहर गिरहूँ। ते कल जान दे कहाँ जाही ते फिर से। अब गोसइया घर तो जाही, अब देवलोक में जाके घोड़ा खड़े होके गा, ये किसान के थरहा ल चरे रहा दादा, एकर जी अब के आगे हे। अब देवता मन सब बैठे, अग्निदेव, वरुण देव, पवन देव, इंद्र देव, सब देवता मन। अब ये हा, किसान हा, हाँ, घोड़ा खड़े होके हम गेड़ा धर के दौड़ी दौड़ी दौड़ी। ये काकर घोड़ा हे? हमर सब थरहा चर दिस अउ नुकसानी देव देव कहि घटिस गा। इंद्र कथे, "ये कोन हे?" पवन देवता कथे, "ये किसान हे, तोर घोड़ा हे का, रबी फसल चर दे हे का?" अउ पइसा दूहूं कहि का नहीं के देवता मन नहीं समझे। हव, वो कतका प्रयास से वो थरहा लगाय हे ते वो जानी बेचारा। ओकर घोड़ा चर दे तोर, त घा के दूहूं कहि का, नहीं ते देवता मन नहीं समझे, तेन पहिली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र खड़े हो गे, "ले भइया, तोर नुकसानी दे दे।" हाँ, उसने वही बन जाई भाई। दोनों फसल के ले जा। तीन खाई, खाई खाई का 15 दिन नहीं आई सो। सगा मन उसने करथे, बने खाए खाथे, वो नहीं करे। हमर गाँव के भाग में तरत में अलग बात हे। सगा आई ते मन उसने कथे, मैं एक दिन बर आंव कहूँ, तू ये दिन देखना, वहाँ दिन देखना। कालेज के का वहाँ? त माता मन के तीन ठन, दो ठन कहाँ चुन सिरा। चाहे वो कथा में जाए, चाहे मंदिर जाए, चाहे सगा जाए, सबले पहले दूसरा के लुगरा ले। कतका के बनो गुदरी। ये तो तीजा ही है। अच्छा, कैसे नाम दिखे? डामर गोली भर के रखे रहे इंसान। वहाँ दूसरा को का साग खाए बर नहीं कथे, रखिया बरी मुनगा के, तहन ऐसे कर। तोर के झन लोग लेके तिही पोसबे, कर कई झन रहा तोला का कर। कैसे? देख जो आ रहा हूँ, आज नहीं। न बोला देखा। कथा म ध्यान रहा, अंते ध्यान नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 15 दिन बीत गे, खवई में समय बिता दिस ददा। अब 15 दिन बीतिस तहां वो कहे लग गे, देवलोक में फटाका फूटत हे। चलो भजन करो। हाँ, अतिथि मन के आगमन हो हे। हाँ। स्वागतम, स्वागतम, स्वागतम है आपका। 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 हम भी साधक बन सके देश के सम्मान का। स्वागतम, स्वागतम, स्वागतम है आपका। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। चलो भजन करो, कथा आगे बढ़ाओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ ऊपर, सब लोग ताली बजाना है, मन आनंद हो जाए, है ना? कान्हा my dear Mastana. कान्हा डिस्को हो। डोकरी दाई मन डिस्को बने कथे, कई खाओ मन शुरू करा था। हाथ ऊपर, सब लोग ताली बजाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई गाँव दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई गाँव दीवानों का दीवाना। भाई गाँव दीवानों का दीवाना। भाई गाँव दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। पॉसिबल है। यहू गाय लागही कहा, कई झन के चल चल। अइसे में थोरे बनी भाई, गाना पड़ी। जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ। अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ अउ पानी मतलब हाथ। बाई गाँव दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मृत्यु लोक के आदमी देवलोक में 15 दिन बिता दिस नेवता खा। अउ 15 दिन बीतिस तहान इंद्र ल कथे गा, जाते हूँ गा घर दुआर, त ओतका दिन ले ओकर थरहा वरहा दे दिस। वो काबर लेना हे ना ओकर से नकसानी ल। कथे, "एकर नकसानी ले दे जी कि पइसा कौड़ी दिन।" देवता मन कथे, "अउ लड्डू पेड़ा जोड़ दे।" जात। अब एक मोटर लड्डू जोड़ी तहान देवता मन ल कहा वो, है नी? चलो भाई, मोला अमरा दे, त कथे देवता अमराए लगी। पवन देव कथे, "कामे आए?" कथे, "घोड़ा पूछी, त हाँ, उला धर, हम ले गए।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो घोड़ा चर चर के टकरा रहा दादा, काप ले पूछी धरिस नी, सन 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 सन, फेर उतारिस ओ मृत्यु लोक। अउ घोड़ा चल दिस खेत डहर चरे बर, ये किसान कथे, "जान चर डार, तो डबल फसल के मिल गई।" अब घर डहर आई त 15 दिन मृत्यु लोक में, है नी, खोजत ओला बीत गे, गुमसुदा लिखा गे थाना में। सियान मन बइठे रहे, ते मन कथे, "कहाँ गे रहे गा, नी दिखत रहे?" त वो कथे, "मोला कथो जी, देवलोक ले आत हो ना, कोनो पतियाही, जियत मन से देवलोक ले आत हो कबे।" देवलोक ले आत हो ना, कइसे कोई तुमन नी पतियाव जी, अउ नी पतियाव त चल, तहू मन ल लेगहूं का। अउ सही कथस गा, कथे, हव, पांच झन कहत कहत 10 झन होगे ददा, देवलोक जाबो कहिके, चल। ओ घोड़ा ल देखत हस, कथे, हव, काकर ए? कोन जनी बबा, इंद्र के, इंद्र के घोड़ा ए। त कइसे करबो? कथे, मैं ओकर पूछी धरहूं, तहन एक झन मोर कनिहा ल, ओकर कनिहा ल, ओकर कनिहा ल, तहन ओ उड़ाही, तहन जाबो। उसने जाबो जी, कथे, हव। टाप में धरिस ओकर पूछी ल, त एक झन कुचहा रहत हे, ओकर कनिहा ल धर डारिस। कई झन मन अब्बड़ गोठिया, इतना गोठिया तोर दिमाग पच्ची कर दी। कुचहा रहत हे, ओकरे कनिहा ल धरिस, अउ धरिस ओकर पूछी। अउ घोड़ा पूछी ल धरिस, तहन सन, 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 सन जात हे गा। त वो पूछू में रहत हे, कथे, सही देवलोक जात हन भइया, कथे, अउ बीच में कहीं जोरा तराई वराई नहीं हे। मृत्यु लोक ले डायरेक्ट देवलोक, कहीं स्टेशन पे स्टेशन नहीं, कन्हो कन नाश्ता मिले ना चाह मिले भइया, सीधा डायरेक्ट आए। डायरेक्ट गे रहे, हाँ? तब ले देवलोक कतक दूर हुआ, बड़ दूर हे, त काका 15 दिन ले रहे, त बड़े बड़े लड्डू भइया, बड़े बड़े जलेबी, अतकी बड़ बड़ थोड़े लीटर ही वाला। तब ले कतका बड़े बड़े धरे हे पूछी ल। अउ कुचहा कहत हे, नहीं, तब ले कतका बड़। बड़े बड़े कतका, नहीं, तब ले कतका बड़ बड़, इसलिए पूछी छोड़ दिस, यहाँ बड़ बड़। बोले, बता तो, वो घोड़ा ही रह रही था। घोड़ा चल दिस, यहाँ बड़ बड़, तरी हाथ दम चाहिए, सब ले तरी में रहा, तो यही देवलोक हे भइया। अरे, एक झन चल दे, चल दे, 100 झन लेके जाबे ना। अउ धोखा से एक झन चल दे देवलोक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, हे नी? त पहिली देवता मन के घोड़ा उड़न पखेरू घोड़ा, आज ले सूर्य देवता घोड़ा उड़न पखेरू हे नी, सात घोड़ा फंदा हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, ये बात। दशरथ के घलो घोड़ा आकाश मार्ग में लंका जाना हे ना, बइठ के उड़न पखेरू घोड़ा में ददा। अब चले लग गे गर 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 अयोध्या से लंका जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त चलते चलते बीच में अगस्त ऋषि का आश्रम पड़ गे। अगस्त कोन हे? रावण के बड़े बबा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुलस्त ऋषि दू झन बेटा, एक झन के नाम अगस्त अउ एक झन के नाम विसर्वा। त अगस्त बड़े, त ओकर बड़े बबा नहीं होगे गा। अब अगस्त आश्रम में अउ साधु मन बइठे हे, ओमन यज्ञ करत हे, दुनिया के कल्याण करे बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अग्नि देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, स्वाहा करत हे। स्वाहा करत रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दशरथ देख डारिस ओला, त कोन हे दशरथ ह? कइसने? धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी। हृदय भगति मति सारंग पानी। हृदय भगति मति सारंग पानी। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी। धर्म धुरंधर गुण निधि ज्ञानी। भक्ति लगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। ओ भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो रघुनंदन का, जीवन सफल बनेगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो दशरथ देख डारिस, कहे लगे, संत दरस जिमि पातक टरई। साधु संत के दर्शन करे ले करोड़ों जन्म पाप धुल जथे पावा। अब अगस्त महात्मा उतर गे दशरथ, अरे मोरो काम बन जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब दशरथ ला देखिस त महात्मा मन कथे, आओ, आओ दशरथ, आओ। कइसे आगमन होत हे? हाँ, प्रणाम करिस, अगस्त ल पाँव परिस। अगस्त ल पाँव परिस नी, अगस्त माला जाप करत रहय, पाँव परिस तब कहे लगे, खुश रहो दशरथ, तोर मनोकामना पूर्ण हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खुश रहो, तोर मनोकामना पूर्ण हो। अब मनोकामना पूर्ण हो किहिस नहीं, तब तो दशरथ कथे, काला आशीर्वाद देथस महाराज? मनोकामना पूर्ण हो कहाथस, मोर मनोकामना रिहिस तेला तोर भतीजा चोरा के लेग गे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण ओकर भतीजा नहीं होथे गा, अउ शादी हो रहिस, आज बारात जा रहे हो तो छोकरी खोजे जा, अउ ते कहाथस तोर मनोकामना पूर्ण हो, त मोर मनोकामना रिहिस तेला तोर भतीजा चोरा लिस। हे नी, मोर पतरी खरन कर ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगस्त ल उसने किहिस नहीं, तोर भतीजा कहिके अगस्त ल बड़ा प्रभाव पड़ गे गा। अपने परिवार ह दुख देथे ना आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर परिवार किहिस नहीं तहन इहाँ धक्का पर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगस्त कहे ले मरत ले मार दिया जा रहा। काकरो बहिनी बेटी चोरा के लानत हे। अउ उसने किहिस दशरथ कथे, अब मोला लंका जाए नहीं लागे। कइसे? इहिंचे ल छुरी गांठ छोड़हूं ओकर बर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लंका जाए नहीं लागे, वो तो अगस्त ऋषि कहाथे तेला मार दे कहिके। त इहिंचे ल बान ढीलहूं दशरथ। बइठ के वीरासन अउ रचरचा के कनपट के जाके बान खींचिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब बान खींच के बान में मंत्र पढ़त हे दशरथ। का मंत्र? अरे बान, अरे बान, तू लंका चला जा। लंका चला जाना। लंका जाकर, जय हो। लंका जाकर रावण मार आना। रावण मार आना। लंका जाकर, लंका जाकर रावण मार आना। रावण मार आना। जो बोएगा वही पाएगा। जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। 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 दशरथ बइठ के वीरासन अउ बान ल संधान करत रहय ना, प्रकट होके ब्रह्मा ददा अउ टाप ले वो बान ल पकड़ लिस दशरथ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ब्रह्मा ल देखिस, महात्मा मन खड़े होगे, प्रणाम परम पिता। दशरथ आंखी मूंदे रहिथे, देखथे ब्रह्मा खड़े हे, हे नी? प्रणाम प्रभु, प्रणाम। ये बान ल काबर धर दे गा? अइसे कथे, त काबर ढीलत हस? रावण ल मारे बर। तोर बान में नी मरे रावण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर बान में रावण नी मरे, तोर पुरखा मन अउ 29 ठन बान ढील डारे। 29 पुरखा रावण ल मारे बर बान ढीले हे, ओला करपा बांध के राखे हे। अउ तोर बान करके 30वां बान। त कते मरही? ये 30वां बान में रावण मरही, हे नी? त काकर हाथ में कथे? तोर बेटा के हाथ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर बान में नी मरे, तोर बेटा बान ढीलही तेन में। कइसे गोठियाथस गा, मैं लोगन ल चोरा के लेके, कहाँ के लोग लेके? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज बरात जा रहे थे, आज बरात जा रहे थे तो छोकरी चोरा के लेके, ओकरे बरे बान ल ढीलत तेला ते राख ले। अब मोर बान में नी मरे, मोर बेटा के बान में मरही कथस, त नारीच नहीं हे, त कहाँ पुत्र रही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कथे, ए बान ला छोड़ दिस, बान ला पर राख दिस, 30वां नंबर के बान। किसे? अब तोर बेटा फेर उसने कहाथस, हे नी महाराज, आज मैं बरात जा रहा हूँ, तेला रावण हरण करके लेगे, तेला मैं खोजे बर जात हूँ, हे नी? अउ कहाँ के मैं पुत्र पाहूँ? तोला कौशल्या चाहिए ना? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ले दे। अउ, अउ, एती लाइन में डाल मत डाल, हैं? अउ उधार दे देबे, उमन तो दी। कहाँ से हमर ला अलग अलग सके। उधार कोनो दे देबे, संचालक मन, हैं? हाँ, ओम प्रकाश साहू, तारा बाई साहू, विद्या साहू, दुष्यंत साहू, 100 रुपया। हाँ, ककरेल सोमनी से भगवान के चरण कमल में। दीनानाथ सिन्हा अउ सोनम सिन्हा, बाहिर सिन्हा, श्रीमती बसंती सिन्हा, श्रीमान रमेश सिन्हा, दीपक सिन्हा, 101 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोला कौशल्या चाहिए ना, कथे हव, त लंका जाबे त नहीं पा, त उही धारण करके लाने का, ला, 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 ला। अरे भले वो चोरा हे, लेकिन लंका में नहीं राखे। त कइसे? ओला समुद्र के सतह में रख दे हे। समुद्र में कइसे रखे हे? कथे मछरी के पेट में। त मछरी नानचन रखे, नानचन नहीं, समुद्र दू फांकी में बंट जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे गर्भ में डाल दे हे कौशल्या। त कइसे लानों? कथे तोला रावण कर जाए के जरूरत नहीं। एक काम कर, ते डुप्लीकेट रावण बन जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रावण के रूप ल बनाना अउ काकरो सामर्थ्य नहीं हे, केवल दशरथ के छोड़। दशरथ घलो बड़ा मायावी रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मायावी रहिस त तो देवता मन ओला लेगे, हमर सेती लड़ाई करबे, चल भाई राक्षस मन संग कहे। रात में राक्षस मन के पावर बढ़ जाथे। भूत परेत मसान मन के नहीं हो, दिन मान चल तो डरवाए का कोई भूत रहे। राते के डर लाग, हाँ, दिन मान तो मसान गड्ढा में चल देबे, सुत देबे ते, अउ रात के चल जा। इसे ओकर प्रबल हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो हमर छत्तीसगढ़ी में कहात रथे, हमर बर रात होय बहिनी, ओकर बर दिन कहात रथे। कथे नहीं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, दिन में हमर बल ज्यादा हे, तो रात में ओकर बल। प्रेम से बोल शीतला मैया की जय। त मायावी विद्या में दशरथ निपुण रहिस, त तोला डुप्लीकेट रावण बने लागे, त उ साधु मन रहा के मन कथे, भले रावण बन जही, अला ला कइसे कही कहा। रावण अला ला कथे, डोंगरी भसक जाथे। अब ये अला ला कही कथे, कोन ही की डुप्लीकेट बनत हे। दशरथ मंत्र पढ़िस गा, एक, दो, थ्री, 50 दोनों ही कही। कइसे? मंत्र पढ़बे त इहाँ फोकस निकलथे, मोरो निकलथे, फेर अभी दिन मान नहीं दिखे। अंधियार में दिखतिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? कहाँ जात हा? घर जात हा? अउ यही का? प्रेम आही? नहीं आय। अब आती त कोनो उपाय बताते ना, नहीं आय तो करता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। दशरथ महाराज रावण तो बन गे, अउ रावण बने तब अला ला ला के किहिस गा। अला ला ला कहे दशरथ कचरा नहीं उड़ा। रावण अला ला ला कहे तो धरती डोले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ दशरथ अला ला ला कहे कचरा नहीं उड़ा। साधु मन कथे, "बने तन दो ना।" रावण बने हत्ता। देख जी, असली असली, नकली नकली। ब्रह्मा कथे ज्यादा हला कांड मत करो, एक घाम शुरू म अला ला ला, अउ एक घाम आखिरी म अला ला ला। अउ पाँव पड़ही खुशी रे मत कबे, रावण आज ले कोनो खुशी रे नहीं कही। वो पाँव परबे तभो अला ला ला कथे, अउ खुशी रे कबे फंस जबे। त कइसे करो महाराज, बीच समुद्र में जाओ अउ राघव नाम के मछली ल आवाज लगाबे, अउ मछली जे प्रकट होही ना, त अमानत देव तेला वापस करके कबे। अउ इही तहन वापस आ जाबे, पाँव परही खुशी रे मत कबे दादा, अला ला ला कबे। दशरथ ला समझाइस अउ भेजिस, बीच समुद्र में गिस अउ आवाज लगाए लग गे। दशरथ रावण बने हे। अरे राघव, अरे राघव, प्रगट हो जाना, प्रगट हो जाना। प्रगट होकर, जय हो। प्रगट होकर काम को बनाना, काम को बनाना। प्रकट होकर, प्रकट होकर काम को बनाना, काम को बनाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब आवाज लगे तो मछली प्रकट होए लगे गा। समुद्र में डोंगरी बरोबर निकले लगे। दशरथ कथे, मैं तो मछली ल आवाज लगा ले हूँ, डोंगरी असन कहाँ निकलत हे? उही तो मछली हे। अउ प्रणाम करिस गा। हाँ, प्रणाम लंकेश कहाथे, तैं रावण थोरे हे, ये तो दशरथ। प्रणाम किहिस त खुशी, आहा, अला ला ला किहिस। आधा खुशी, आधा अला ला। काबर खुशी रे कहूँ फंस जाऊँ, खुशी कहा तो मैं, आहा, अला ला ला किहिस। अउ कइसे महाराज कथे, काली अमानत देव तेला वापस कर। मछली कथे, तें 15 दिन रहि के गा। कथे, हमर चीज हे तो कहा कभू मांगा। चल दे। क्रोध मत हो महाराज, ले जा। अउ जब मछली मुंह फारिस नहीं, त कौशल्या निकल गे गर्भ से, टाप ले हाथ ल पकड़िस, हे नहीं, त जइसने ल देखबे तइसने ल पतियाबे। वो दशरथ के थोरे जानत हे, तो रावण के रूप बना हे। 20 भुजा, 10 शीश का रावण। टाप ले हाथ ल पकड़िस नहीं, वो कौशल्या फेर कहाथे, चोर, रावण हे कहिके, चोर कहिके, चुपे चुप कहे, मछली झन सुने कहिके। हाँ, ला, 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 वाला नहीं हो, अइसे कहे। चुपे चुप खोज के वो मत सुने, वो सुनही त गड़बड़ हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तेला देखबे, तेला पतियाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो चुपे चुप खोज के कौशल्या में, हाँ, ला, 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 वाला नहीं हो गए। अउ उसने छोड़ छोड़ कहा, वो मुंदरी पहिरा हे, देख डारिस गा। काबर वो फलदान वाला मुंदरी, अजू कुमार के नाम के मुंदरी कौशल्या पहिरे हे, हे नहीं, भानुमति नाम के मुंदरी दशरथ पहिरे हे, दूसरे के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? उसने मन में ज्यादा प्रेम रथे जी। माता मन के खाली खिनवा खूटी अउ कपड़ा लत्ता, वो तो गाना बने नहीं सुने। मोर बर ले देते राजा लाल लुगरा, सोन के नथुनी। मोर बर ले देते राजा लाल लुगरा, रुंझुन पैरी सोन के नथुनी। बड़ा कंजूस हस मोर मयारू। ए, तुमन ला कंजूस कहाथे। अपन अपन घर वाला कहाथे, हमन थोरे कहाथन, गाना बने हे, कहि देथे। तग, बड़ा कंजूस हस मोर मयारू, आता में बुता बर बिहाए हा। मोर बर ले फलदान वाला में, अभी तो हमी थोरे जी, आजकल हमी मन फैशन मारत हन, वहाँ मुंदरी लेगबो। हे नहीं, वो तो वहाँ पहिली लात हे, यही से नहीं जाना। कौशल्या दशरथ मन पहिराय रहा। अब मुंदरी ल देखिस, कहे लग गया, "हम तो ओला पहिराय।" अरे, थरे, तोला बचाय बर ला वाला बने हे बेचारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त एती लंका हे, एती पहुंचे लग गे दशरथ अउ कौशल्या। मछरी प्रश्न कर दिस, "महाराज, लंका त एती हे, एती कइसे जात हे?" फंस गे दशरथ। अब का बतांव? दशरथ कथे, "एकर से हमन मन के प्राण ल बचा ले मालिक।" तो विपत्ति के समय में भगवान को याद करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दशरथ, हाँ, भगवान ला आराधना करे लगे, "मालिक, प्राण ला बचा ले, दया कर देते।" दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु, सब लोग गाना है। अभी दशरथ अउ संकट में फंसे हो मन, कोई ना कोई दुख में है, वो दुख के निवारण हो जाए, ये तो कथा का महत्व है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दुख के निवारण हो जाए, है ना, बस ई कारण से सियान मन कथा का आयोजन करे। ये जन कल्याण बर हे ना कथा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कथा होथे केवल सियाने मन ल मिलही का? दुनहा मन बोलत हन त हमीच मन ल मिलही। ये सब बर हे। हाँ, आहे तेकरो बर, नी आहे तेकरो बर, अउ जियत हे तेकरो बर, मर गे हे तेकरो बर। जइसे, हाँ, वो तर जाही दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। दयालु दया करो, कृपालु कृपा करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। जो भी तेरे शरण में आया, जो भी तेरे शरण में आया, मन चाहा प्रभु फल पाया। मन चाहा प्रभु फल पाया। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तो भगवान ला याद करबे, दया करथे भगवान। या में आठ मात्रा या दवात के दा। हे नहीं, याद करथे जीव नहीं, तो दवात के दा ल परख लुखान के आघू म लगा देथे। दया हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बुद्धि दे दी, सद्बुद्धि, बल बुद्धि केवल भगवान के दरबार में मिलथे अउ दूसरा जगह नहीं मिले। तो टीवी में देखात हे, कॉम्प्लान पिया तो बबल पिया। टीवी में देथे नहीं, लइका मन ला कॉम्प्लान पिया त हम बने हो, त बहुत किसान ला बहुत पिया त हम बने हो जाए। हनुमान जी त अतुलित बल धामम बन गे, त के ठन कॉम्प्लान पिए हे तेला बता मोला। अतुलित बल धामम हेम शैलाभ देहम। अइसे ज्ञानी नाम अग्रगण्य। ज्ञानवान भी बन गे अउ बलवान घलोक बन गे। अइसे भगवान के दरबार में अउ कोनो जगह नहीं मिले बल बुद्धि, केवल भगवान के ही दरबार में मिलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये बात। दया करके भगवान, दशरथ कथे, बड़े बबा घर जात हन ना कि अगस्त रावण के बड़े बबा, तब बड़े बबा घर जात हन अगस्त ऋषि घर। तब मछली कथे, ले जाओ महाराज, कहि बूड़ गे। दशरथ कथे, अब प्राण बाँची ददा। अब ये कहाथे, छोड़, छोड़, अरे, हट तेरा, अला, ला, ला, वाला नहीं हो। अउ जइसे धरती माई सुतरिस ना, तब दशरथ कथे, घबराथे, अउ रूप ला देख के, तब फेर मंत्र पढ़िस, दशरथ बन गे। अउ दशरथ बनिस तहां देखिस, अई, ये दुई हरे दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब छोड़ा के छोड़, छोड़ कथे, कहे लग गे, कौशल्या, ये हाथ ल पकड़े हों ते छोड़े बर नहीं हों। तब कइसे? अरे, पति का काम के, जे नारी के रक्षा नहीं कर सकी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जीवन भर, हे नहीं, वो तो सात जनम के कसम खवा हे, तब तो गाना चलत हे, सातों जनम, तो के जनम में कीरा परत हे। गाना गाल कहीं हो जाई, सात जनम के रिश्ता। एक जनम ला हम सफल बनान, कोन जनी अगले जनम में का बनबो का। एक जनम ला पति अउ पत्नी बने हन, अगले जनम के हमन नहीं जाना, ये जनम के ला सफल बना। कइसे? त एक जनम में असकटा गे अउ सात जनम अइसन, एक जनम ला सफल बना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लग गे, वो तो मनु अउ शतरूपा के जोड़ी हे ना, कहे लग गे। दशरथ कथे, कौशल्या, ये हाथ में छोड़े बर नहीं धरे। ये तो जनम जनम के साथ है। तब जनम जनम का साथ है तुम्हारा हमारा, तुम्हारा हमारा। ब्रह्मा कहे लग गे, दशरथ, जोन तोर दीदी के घर हे, बीच में तोला भौंराबो। आज बरात जाय रहिते ना, हाँ, इहिंचे भौंराबो तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो यज्ञ चलत रहा दादा, यज्ञ हवन धूम जलत हे, त हमर दई ददा मन कथे, अब सब ल बलाबो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद पहुंच गे एंटीना वाला, ओकरे मुड़ी में टावर गड़े। उही देख के मोबाइल बने ओकर, मोबाइल जान। एयरटेल, बीएसएनएल, जियो, मियो, सब। नारायण का है देवलोक, नारायण का है पताल लोक, नारायण का है मृत्यु लोक। तीन लोक 14 भुवन के खबर ला वो नारद ह नाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ दिव्य दृष्टि हे नी, साधु मन अइसे आँखी मूंदे तहाँ सब दिख जाय, डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल, उही देख के टीवी बने ओकर, मोबाइल जान। सब वेद पुराण में हे, वैज्ञानिक मन सब वेद पुराण पढ़थे तब बनथे, फोकट नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हित के ज्ञान नहीं रही ते वैज्ञानिक बने जी, वैज्ञानिक कोन लगत हे? जे हर चीज के ज्ञान हे। रामायण में बड़े जान वैज्ञानिक हे, आरती में गाथन, वाल्मीकि विज्ञान विशारद। सबले बड़े वैज्ञानिक तो वाल्मीकि हरे, जे उल्टा नाम जप के प्रमाण दे दिस। उल्टा नाम जपत जग जाना, वाल्मीकि भय ब्रह्म समाना। अउ ब्रह्मा ले बड़े अउ दिमाग वाला कोनो अउ वैज्ञानिक हो सकथे? नहीं हो सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पावर हे ना, त जे मन हा, हाँ, ग्रंथ पढ़थे, कथा भागवत पढ़थे, उही मन तो वैज्ञानिक बनथे, जे हर चीज के नॉलेज हे। हाँ, त आजकल टीवी निकले त डोकरी मन बिगड़ जाथे, मोबाइल निकले त बहू बेटी बिगड़ जाथे। वो जब